بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه والصلاة والسلام على نبينا محمد وآله أما بعد هي التأملات القرآنية जेको असांजो برنامج आहे सुबुह सां हिकिड़ी ॿ या ॿ आयत या 5 आयतूं क़ुर जो पढ़ंदा आहियूं ऐं उन जो तदब्बुर कंदा आहियूं ऐं असीं ही जेको हिसो आहे ही 190 हिसो आहे 190 ऐं असीं तदब्बुर छो था कयूं इहो बि दोस्तनि खे ॿुधाईंदा हलूं ऐं ॿुधाईंदा आहियूं अल्लाह ताला असांखे क़ुर में चए थो अफ़ला यतदब्बरून अलक़ुरान अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा अल्लाह ताला चए थो छो न त हिन क़ुर खे तदब्बुर कनि ऐं सम्झण जी कोशिशि कनि पढ़ंदा सम्झंदा त पोइ अमल करे सघंदा तंहिंजे करे असीं अल्लाह ताला जे क़ुर खे तदब्बुर कयूं था पोइ हिकिड़ी जंबायत जेतिरी दोस्त हिमत अल्लाह से ॾिनी ऐं ख़ुलूस नियत ॾिनी त असां सूरत निसा में अॼु हिकिड़ी ॿ आयत पढ़ूं था ऐं 115 खां शुरू कयूं था असांजी मेन जेके आयत आहे 116 पर 15 मथे खां वठी थोरो जो सियाक़ल आयात जीअं आयतुनि जो हिकिड़ो रस्तो आहे असीं हिते अल्लाह ताला हिते क़ुर में चए थो सूरत निसा 115 आयत अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम इन्नल्लाह ला यग़फिरु अन युशरक बिहि व यग़फिरु मा दून ज़ालिका लिमन यशा व मन युशरिक बिल्लाहि फ़क़द ज़ल्ल ज़लालन बईदा इहा आयत जेकी अल्लाह से हिते चए थो त जेको मूं सां शिरक कंदो त इन्नल्लाह ला यग़फिरु अल्लाह माफ़ न कंदो शिरक करण वारे खे बि व यग़फिरु मा दून ज़ालिका लिमन यशा इन खां सवाइ अल्लाह जी मर्ज़ी आहे जंहिंखे माफ़ करे ऐं जंहिंखे छॾे जंहिंखे न छॾे त असां इन आयत जी अॼु हिकिड़ी तअम्मुल कयूं था वरी 16 ॿिए दर्स में इंशाअल्लाह आणींदासीं त अल्लाह ताला हिते असांखे हिते छा थो चए त इन्नल्लाह ला यग़फिरु ॾिसो अल्लाह जिथे किथे असांखे क़ुर में चए थो इन्नल्लाह यग़फिरु ज़ुनूब जमीअ अल्लाह साईं माफ़ सभु गुनाह कंदो अल्लाह साईं करीम आहे अल्लाह गफ़ूर रहीम आहे पर चंद आयतूं आहिनि क़ुर में जंहिंमें चए थो जिथे मां माफ़ न कंदोसांव त इहा हिकिड़ी वॾी तअम्मुल इंसान सोचणो खपे त अल्लाह साईं हिते छो थो हू जिथे किथे पंहिंजी रहमत हर शइ अॻियां थो करे हर शइ चए थो मां गफ़ूर रहीम आहे मां माफ़ करण वारो आहियां मां तव्हांखे माफ़ कंदुसि मूंखां माफ़ी घुरो ऐं जिथे चए थो मां माफ़ न कंदोसांव यानी इन आयत जो थोरो असांखे संभाल करिणो पवंदो त इहा आयत हिकिड़ी अज़ीम आयत आहे छो जेॾीमहिल अल्लाह साईं ख़ुदि चए थो मां माफ़ न कंदोसांव त इन में हिकिड़ी वॾी का ख़ूबी आहे या इन में का वॾो मसइलो आहे त उनखे असांखे संभालणो पवंदो त इहो कहिड़ो मसइलो आहे जेको अल्लाह साईं असांखे चए थो त इन जे मां तव्हांखे माफ़ न कंदुसि इहो आहे इन्नल्लाह ला यग़फिरु अन युशरक बिहि अल्लाह साईं चए थो मां शिरक माफ़ कोन कंदोसांव अल्लाह ताला चए थो मां शिरक मां माफ़ न कंदोसांव बिल्कुलु मां अन युशरक बिहि व यग़फिरु मा दून ज़ालिक उन खां सवाइ उन खां ॿियूं शयूं जेके बि हुजनि उन खां गुनाह ॿिया बि केतिरा बि हुजनि शराबी हुजे बुराई हुजे चोरी हुजे हराम खाइणु हुजे उन खां जेके बि गुनाह तव्हां सोचे सघो था ज़ालिक लिमन यशा अल्लाह जी मर्ज़ी आहे अल्लाह चए थो मुंहिंजी मर्ज़ी आहे उन्हनि खां सवाइ जेके बि गुनाह मां माफ़ कयां मुंहिंजी मर्ज़ी आहे लिमन यशा व मन युशरिक बिल्लाह ऐं जेको मूं सां शिरक कंदो बिल्लाह फ़क़द ज़ल्ल ज़लालन बईदा उहो त सफ़ा घुमराहनि में ऊंदहनि में परे ऊंदहनि में पइजी वियो त इहे कहिड़ियूं शयूं आहिनि जेके ही ऊंदहनि में ई पइजी वियो ऐं इहे कहिड़ियूं शयूं असांखे ख़बर पवंदी त असीं इन शइ खां बचंदासीं त उलमा तफ़सीर जे जेके चवनि था त जेको रसूल जो चवणु नथो करे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त उहो गुमराहनि में पइजी थो वञे छो जो रसूल असांखे हर भलाइनि जो ॿुधाए थो हर तौहीद जूं ॻाल्हियूं ॿुधाए थो ऐं हर शिरक खां झले थो वमन युआनिदिर रसूल व युख़ालिफु फ़ीमा जाअ बिहि उलमा चवनि था जेके बि रसूल जे चवण खां हटी वियो नबी जे चवण खां पोइते थी वियो जेके असांखे नसीहतूं करे वियो हक़ असांखे ॾेखारे वियो हक़ जो असांखे ॻाल्हियूं ॿुधाए वियो ऐं उहो असांखे रस्तो असांखे ॾेखारे वियो सिधो रस्तो ॾेखारे वियो न पीरनि जो न फ़क़ीरनि जो न भूतनि जो न भूपनि जो न तावीज़नि जो न धागनि जो इहे सभु असांखे झले वियो आहे असांखे उहो रस्तो सिधो ॾेखारियो त भणे अल्लाह तव्हांजो ख़ालिक मालिक आहे उनखे हथ मथे करे उन खां घुरो हर शइ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए थो खणी तव्हांखे पंहिंजो लूणु घर जो खुटी वञे त अल्लाह खां घुरो तव्हांजे चैम्पल जो जेको कही छिॼी थी पए त अल्लाह खां घुरो का शइ में तकलीफ़ थिए त अल्लाह खां घुरो छो जो उहो अल्लाह साईं इन शइ में राज़ी थो थिए ऐं ख़ुशि थो थिए ऐं जेको नबी जे चवणु कंदो त उहो मोमिननि जे रस्तनि में लिखिबो ऐं जे मोमिननि जे रस्तनि में लिखी वें त तूं इंशा अल्लाह अॻिते बची वेंदे ऐं जेके इहे इन चवण खां हटी वेंदा नबी जे चवण खां हटी वेंदा
त उहो पंहिंजे लाइ हिकिड़ो ग़लति रस्तो ग़लति लेन छिके वियो ऐं उन लेन में शैतान जी मर्ज़ी आहे कहिड़े खॾ में हुनखे किराए हक़ खां परे करे छॾींदुसि खॾा खोटे उन्हनि में किराईंदुसि ऐं उन खे दोज़ख जे रस्ते सिधो वठी वेंदो पर कंहिं न कंहिं हीले सां कंहिं न कंहिं तरीक़े सां उनखे खणी वेंदो एॾे छाजे लाइ छो हुन सिर्फ़ु नबी करीम जो चवणु न कयो ऐं हदीस में अचे थो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे फरमाए थो त नबी करीम चए थो सहाबियुनि खे चई कुल उम्मती यदखुलून अल जन्नह मुंहिंजा उम्मती सभु जन्नत में दाख़िल थींदा इल्ला मन अबा ऐं जेको न चाहींदो जन्नत ॾे वञणु उहो दोज़ख ॾे वेंदो सहाबियुनि चयो रसूल अल्लाह वमन यअबा मिन दुखूलिल जन्नह केरु चाहींदो त मां जन्नत ॾे न वञा त नबी करीम चई मन अताअनी दख़लल जन्नह वमन असानी फ़क़द अबा चई त जेको मुंहिंजो चवणु कंदो नबी करीम फरमाए थो जेको मुंहिंजो चवणु कंदो त उहो जन्नत ॾे वेंदो ऐं जेको मुंहिंजे चवण जे नथो वठे मुंहिंजे रस्ते ते नथो हले त पोइ उनखे ख़ुदि खे जन्नत न खपे पोइ उनखे असीं छा करे सघंदासीं त मन अताअनी दख़लल जन्नह वमन असानी फ़क़द अबा जेको मुंहिंजो चवणु नथो वठे त उहो जन्नत उनखे न खपे उनखे इहो रस्तो न खपे त उनखे असीं ज़ोरीअ कोन मोटाए सघंदासीं त ॾिसो दोस्तो हीअ आयत जेकी आहे अजीब आयत असांखे अलाह ताला जे रस्ते खे सिधो करे असांखे केरु ॿुधाईंदो असां बि ॻाल्हियूं कंदासीं तव्हां बि ॻाल्हियूं कंदव पीर फ़क़ीर आलिम सभु ॻाल्हियूं दुनिया जा वली ॻाल्हियूं कनि केतिरियूं बि ॻाल्हियूं कनि असांखे कहिड़ी सद मिलंदी त हिननि जी ॻाल्हि सही आहे या न हिननि जी ॻाल्हि असीं कीअं मञूं केतिरो बि असांखे यानी भले ज़बान सां भले तरीक़े सां असांखे सम्झाइनि जेसि ताईं असांखे दलील हिन क़ुर मां असांखे न मिलंदो ऐं नबी जे चवण मां असांखे न मिलंदो त असीं उन ॻाल्हि खे विच में रखंदासीं ॾिसंदासीं त असांजे हिन क़ुर जे मुताबिक़ थो ॻाल्हाए या हिन असांजे क़ुर जे मुखालिफ़त थो करे त पोइ असीं उन सम्झी वेंदासीं हिन जी ॻाल्हि सही आहे या न तंहिंजे करे अलाह ताला हिते असांखे चए थो इन्नल्लाह ला यग़फ़िरु युशरक बिही असीं माफ़ न कंदो उन्हनि माण्हुनि खे ऐं युशरक जेको शिरक कंदो शिरक छा आहे कहिड़ी मुसीबत आई आहे अहिड़ो शिरक इहो जेको आहे जेको हर शइ अलाह खे पसंदि अलाह जी ख़ासियत आहे उहा तूं कंहिं ख़ालिक जी आहे हाणे तूं मख़लूक खे थो ॾी कंहिं इंसान खे थो ॾी कंहिंखे बूते खे थो ॾी तूं कंहिं पीर फ़क़ीर खे थो ॾी पंहिंजे मुर्शिद खे थो ॾी उन में हर शइ महबत दिलि खां वठी वेंदे अमल जेको करे थो जेके पीर ॾे थो वञी पिड़ थो रखी उनजे मथां जा हुनजे कब्र जे मथां को कपिड़ो थो रखी जा हुते वञी छंडकारो थो ॾी जा उते को छापरी थो ठाहे जा माण्हुनि खे चईंदो यार मां फिलाणे दरगाह ते वियुसि मुंहिंजो कमु थी वियो थो हाणे तूं उनजी तबलीग थो करे त माण्हू शिरक ॾे वञनि जा मां उते सुतुसि मूं ख़्वाबु ॾिठो पोइ हीअं थियो पोइ मुंहिंजो कमु थी वियो जा उते वञी मां टिकियुसि मां चाक थी वियुसि मां उते वेठुसि उते ख़िदमत कयमि दरगाह जी ख़िदमत कयमि या क़बरुनि जी ख़िदमत कयमि त अलाह साईं मुंहिंजा ॿेड़ा पार करे छॾिया इहा तूं हिन शिरक ॾे हिकिड़ो दावत थो ॾी त इहो हिकिड़ो तूं अलाह रसूल जो चवणु कोन थो वठी इहो खणी बूतो हुजे उहो खणी कब्र हुजे दरगाह हुजे खणी केॾो बि अलाह जो पीर प्यारो फ़क़ीर हुजे पर तोखे इहो न आहे करणु छो जो माण्हुनि खे तवजो ॾियणो आहे अलाह ॾे तौहीद सेखारिणो आहे माण्हुनि खे त अलाह असांजो ख़ालिक मालिक आहे उन ॾे तवजो ॾियो उन ॾे वञो उन खां घुरो बाक़ी कंहिं ॾे बि असां कंहिंखे न चवंदासीं त कंहिं ॾे वञो कंहिं दरगाह ॾे या कंहिं जबल ॾे या कंहिं बूता आहिनि जेके हिंदुनि जा ठाहिनि था के भोली जी शिकिल ते के बंदर जे शिकिल ते के ॾिसनि था हाथी जे शिकिल ते के माण्हू जे शिकिल ते इहे सभु जेके हथनि सां ठाहे वरी उन्हनि में वॾी ताक़त था सम्झनि अहिड़ी जहालत आहे इंसान जी हथ सां ठाहे वरी हुनखे रंग रूप हणी पोइ वरी माण्हुनि खे चवनि था त हीउ तव्हांजो अलाह जा हिन जो वसीलो वठो हिन खां हिननि जी जेके अलाह जा प्यारा हुआ ऐं हिननि जो अलाह साईं ॿुधंदो तव्हां हिननि जे पोयां लॻो त इहो शिरक अलाह सां इहो आहे या कंहिं पीर खां वञी धाॻो वठी ॿाधी छॾींदे या को तावीज़ वठी ईंदे कंहिं माण्हू खे चवंदा भाई हिन जे तावीज़ लॻनि था हिन जे तावीज़ लॻनि था हर कम जेके 10 कम हूंदा या 100 कम हूंदा उहो तावीज़ 100 माण्हू खे ॾिनो त उन्हनि मां 20-30 ज़रूरु कंहिंजो अलाह साईं मुक़दर करे छॾियो हुनजो कमु थींदो माण्हू चवंदा त हुन मूंखे तावीज़ लॻो आहे फलाणे जो तावीज़ में ताक़त आहे ॾिसो न इहो आहे शिरक अलाह सां इन दिलि खां वठी जेकी महबत थिए थी छो जो दिलि जेकी आहे अलाह सां हुजे अलाह नबी सां हुजनि अलाह जे सहाबिन सां हुजे ऐं नेक निमाज़ी माण्हुनि सां उन्हनि सां दिलि हुजे बाक़ी जेके माण्हू क़ब्र सां हुजे दरगाह ते हुजे दरगाहुनि ते वञी माण्हू उते वसाए उते वरी देगियूं लाहे उते ढोर वञी कुहराए
जा उते वञी उते कमु कराए दरगाहुनि जो, इहो सभु शिरक मां फासी वियो। शिरक में जेको फाथे सो शैतान जी तूं ॾियारी में अची वएं, तंहिंजे करे अलाह ताला चए थो इन्नल्लाह ला यग़फ़िरु अन युशरक बिही, इन्नल्लाह ला यग़फ़िरु अन, अलाह चए थो मां माफ़ न कंदुसि, मां गुनाह कंहिंजा माफ़ उन जा न कंदुसि, ऐं युशरक बिही व यग़फ़िरु मा दून ज़ालिका लिमन यशा। ऐं ॾिसो न चए थो उन खां सवाइ कहिड़ा बि गुनाह हुजनि, ॾोह हुजनि, केॾा बि हुजनि, मा दून ज़ालिका उन शिरक खां हेठां जेके बि हूंदा गुनाह, ज़ालिका लिमन यशा मुंहिंजी मर्ज़ी आहे उन गुनाह माफ़ कया। उलमा जो अक़वाल आहिनि त तूं हिन दुनिया जा गुनाह खणी आसमान ताईं लॻनि, ज़रे ज़रे मिटी जहिड़ा हुजनि, जबलनि जहिड़ा हुजनि, पर अलाह वटि जे तूं शिरक न खणी ईंदे त अलाह साईं तुंहिंजा इहे गुनाह माफ़ कंदो पंहिंजे रहमत सां, पंहिंजी मग़फ़िरत सां, जेकी जिथे किथे असांखे वाइदो कयो अथसि त मां तव्हांखे माफ़ कंदुसि। छो जो अलाह खे ख़बर आहे त हिननि जे पोयां मुसलत शैतान आहे, शैतान हिननि खे बरगलायो, जेको मूं हिननि जे पोयां छॾियो आहे त इम्तिहान हिननि खां वठे, तंहिंजे करे अलाह साईं माफ़ कंदो। ऐं तूं रुॻो हथ मथे करे चवंदे अल्लाहुम्मा अग़फ़िरली, अलाह मूंखे माफ़ कर, या अलाह मूंखे माफ़ कर, त अलाह साईं असांजा गुनाह तव्हांजा सभु माफ़ करे छॾींदो। पर जेको इंसानु शैतान ॾे भॼंदो, पाण शिरक में पइजी वेंदो, शिरक में वञी पवंदो, त पोइ उते उलमा चवनि था त जेको बि अलाह जे राह खां परे थियो, उहो जीअं नबी करीम जे चवण खां परे थियो, नबी जे चवण खां परे थिए त तूं शैतान जे ॼारी में पइजी वएं, त पोइ शैतान जी मर्ज़ी आहे कहिड़ी तोखे खॾ में किराए। पहिरियां नंढे शयुनि में किराईंदी, पीरनि फ़क़ीरनि में, धागनि में, तावीज़नि में, पोइ बुराइनि में, पोइ नशे में, पोइ वरी ॾिसंदे त वॾी मुसीबतुनि में वञी किराईंदी, पोइ वरी चवंदे त तूं ख़ुदि अलाह जो वली आहीं, ऐं ॾिसंदे त तूं न पाक आहीं, न वुज़ू थो करीं, न निमाज़ थो पढ़ी, गुनाहगार आहीं, ऐं तोखे इहो सम्झाईंदो त हाणे तूं अलाह वारो थी वहीं। जीअं असांजे मुल्क में ख़ुदि असीं ॾिसूं बि था। हिते असांखे किसो नंढड़ो यादि अचे थो, अबू बकर सिद्दीक़ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो दफ़ो सहाबियुनि सां गॾु वेठो त उते चए थो त नबी साहबी चए थो वक़फ़ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी करीम बिही, ऐं हिकिड़ो दफ़ो अबू बकर जो चङायूं पियो ॿुधाए असांखे, चई मा अहदन इंदहु यदुन इल्ला मा ला अहदन इंदना यदुन इल्ला वक़द काफ़अना। नबी करीम चए थो कंहिं बि मूंसां चङाई कई त मां उनखे मोटाए ॾिनी उन चङाई, इल्ला इहा मां ख़ला अबू बकर, बसि अबू बकर जेको उनजी चङाई मां नथो मोटाए सघां। ॾिसो नबी करीम उनजी तारीफ़ थो करे, फ़इन लहू इंदना यदुन, एतिरो मूंसां चङाई कयूं अथसि जो उहो इंदना यदुन युकाफ़िउहु बिहा यौमल क़ियामा, उनखे अलाह इन जो मुकाफ़ात ॾेई सघे थो। मा नफ़अनी मालु अहदिन क़त मा नफ़अनी मालु अबू बकर, मूंखे जेतिरे पैसनि सां मदद कई, जान सां मदद कई, उनजी मदद अलाह उनखे मोटाए ॾेई सघे थो। इहा रिवायत आहे तिरमिज़ी जी। ॾिसो न सहाबियुनि जी तारीफ़ नबी करे त इन खां वधीक कहिड़ो सहाबी अलाह खे प्यारो हूंदो, जेको नबी ख़ुदि अलाह जो प्यारो उनजी तारीफ़ थो करे। ऐं अॼुकल्ह माण्हू उन में ग़लति सोचूं था रखनि। अलाह ताला असांखे तव्हांखे माफ़ करे। हदा वल्लाहु आलम, सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मद।